जलेबी वाले आहे, जलेबी वाले आहे, जलेबी वाले आहे, जलेबी वाले आहे। अरे 2 रुपया पाव, महफिल लगाओ। अरे 2 रुपया पाव, ये तो छोटे बड़े खाओ। जलेबी वाले, जलेबी वाले, जलेबी वाले आहे, ले ले बाबू। जलेबी वाले आहे, ले ले बाबू। जलेबी वाले आहे, ले ले बाबू। जलेबी वाले आहे, ले ले ना बाबू। ले जलेबी ले, ले दीदी जलेबी वो। 2 रुपया पाव, महफिल लगाओ। ले जलेबी ले, ले जलेबी ले। सुनो ना जी। काय? मोला जलेबी खाए के। जलेबी? तो देखो ना, कैसे मीठा मीठा रसीला दिखत हे, ताजा ताजा। कुबेरा बिल्कुल नहीं समझा, जब देखबे तब जलेबी खा। ए डहरा। देखो ना, देखो, देखो पहली, देखो। मैं देखत हों, ते पार तो पहली, ए पार। कैसे यार, तोला जलेबी दुकान ल इहिच कर लगाए के रहिस हे? हमर दुकान हे, हाँ। अच्छा। हम इही कर नी लगाबो त कहाँ लगाबो रे? अरे। कैसे आदमी हस यार? का होगे? अतिक सुंदर चुकले बाई पा हस। हाँ, त जी। अब वो जलेबी ले ल कहाथे, तोर गतर नहीं चलत हे। हाँ ना। मोर बाई रहते त ये टुकना सुद्धा लेके देतेंव। वाह। ले दो ना जी। खाबे वो? हाँ, ले चुप्पे खड़े रह, मैं भाव ताल करत हूँ। जल्दी। हाँ। ये जलेबी के रुपया पाव हे? सस्ता हे। सस्ता हे त फिर भी के रुपया पाव हे, बताबे? 25 रुपया पाव। हाँ। 25 रुपया पाव। ये 20 रुपया पाव हमर गांव कोनो नहीं पूछत हे। अरे वो धुर्रा वाले। धुर्रा वाले? हाँ। तो ये का वाला हे? ये यहाँ से कांच में बंद रथे। कांच में बंद रथे? कांच कहाँ हे तारे? घर में हे। घर में हे? ये कैसन टाइप के जलेबी हे? शुद्ध खोवा वाला रे? शुद्ध हे एकदम। खाबेच वो? जल्दी। हाँ, हाँ। ये जलेबी के किलो होही? ये हाँ। लेत हों ना। बता ना। 5 किलो हे, 5। 5 किलो हे? 5 किलो ल त मैं असरे खा देथों। 5 किलो खा दे, देखत हो एला। त जी, 5 किलो ल त असरे खा देथों। अरे ये शुद्ध घी के। अरे शुद्ध घी के रहे चाहे कहीं घी के रहे, मैं 5 किलो ल असरे खा देथों भाई। ये फुरफुंदी ल ओ पार ले। ते ये पार आ ना। नहीं लेता जल्दी से, मोला बहुत भूख लगे। अरे लेत हों, चुपचाप रह। ले ना जल्दी। मैं खा डारहूँ यार। ते नहीं खा सकस। अउ खा दूँ का देबे? वाह, मोर जलेबी। अउ ये खा दिही। त जी। अउ ओकर बाद में अउ का देहूँ? हाँ। वाह रे होशियार। मैं खा दूँ ते का देबे ते बता ना जी। चल। हाँ। अगर तेला खा दे। हाँ। तोर से एको पैसा नहीं लेंव, फ्री। ठीक हे। बढ़िया। ला दे, ला दे, जल्दी। ले दे, ले दे। अउ तें नहीं खान सकबे त तोरो डहान ले कहीं लगना चाहिए भाई। अरे नहीं खान सकूं वाले का बात हे, खा दूं कहात हों। अउ नहीं खान सके तब के बाद। अउ नहीं खा सके तो मोर बाई ल दे दूं। साले बाई ल दे दूं कथे जलेबी में रे। पागल हो गए का यहाँ? हमला का करना हे? अब मोला मालूम हे ये नहीं खा सके। बाई हमला फ्री में मिल जाही। 5 किलो जलेबी मिल जाथे। ये ले, ये ले। देख भाई। का? फेर जबान दे हस। ये बाई ल दूं कहे हस। दे दूं भाई, मैं नहीं खा सकूं, बाई ल दे दूं। हाँ। यो। चल हमर घर। काबर? मस्त गरम गरम जलेबी बना के खवाहूं तोला। ऐसे? हाँ। हाँ? हाँ। पर मोला तो इही ला खाना हे। जा मर। नहीं, नहीं। ले ना जी। कान डोले। आहूँ, आहूँ, आहूँ। ले ना। ओ देव, अब उछरत हे, हाँ। रुक ना यार, खान दे ना तो। ये दे, हो गए। दे ना। तोर परान टूटा थे जलेबी खावा। खा ले, रख। खान में नहीं जान के। चले तिया। हार गे, हार गे, हार गे। देखो जी, कैसे करते हो। देखो। ओ मोर बाई ला। का? खींचा थे मोला। कैसे खींचा थे बे मोर बाई ला? हार गेस नहीं जी। काला हार गेंव? तोर बाई ला। कैसे? जलेबी ल नइ खान सकेस। हाँ। त तोर बाई अब मोर हो गे। कइसे तोर हो जाही? अरे, अरे, सब झन के सामने म शर्त लगे रहिस, भइया नइ खान सकहूँ त बाई ल दुहूँ कहिके अइसे डींग मारे रहे। दे। अबे ते दे तो देंव। मोला दे। काला? तोर बाई ला। अरे, अरे भाई, तुमन सब देखत हो, का शर्त लगे रहिस जी? मैं बाई दबे जलेबी नइ खा सकहूँ, बाई ल दे दूहूँ कहिके। अउ दे देंव, का फोकट में बाई पाबे बे? ते बुद्धू मत बनाया कर, समझे ना? बढ़िया लागिस जी, एकदम रसीला रसीला। मैं कहत हँव, नइ खान सकही त बाई ल मोला दिही। खाना, खाना। ए साले नइ खान सकही त जलेबी ल बाई ल दे दिस। हाँ। वाह रे होशियार। जल्दी खा। मिही होशियार हों गा। अरे टुकना ला दे दे जिवछुट्टा हो कि वहू ल खा डारहू। तो जल्दी चल, लइका मन देखत हे। हाँ। जा। चल ना। ओहो, एकदम जिवछुट्टा के पाला म पड़ गे रहिस गा। या देखे, पूरा उरकात रहिस। बाबा रामदास अकेला वन में, रामदास अकेला वन में, बाबा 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 रामदास अकेला वन में। ओम फट। खुश रहा बेटा खुसरू, चाहे इहाँ रहा चाहे उहाँ रहा रे। महाराज। हाँ बेटा। ते मोर नाम ला जान डरे महाराज? हम सब जानथन बेटा। अच्छा। हम अगमजानी अन। ओहो। त्रिकालदर्शी अन। या, या। भविष्य के जानकार अन। हाँ, हाँ। हरे, हरे। हाँ। हाँ। बहुत पहुँचे हुए महात्मा हे। भारी पहुँचे बेटा। महाराज। हाँ बेटा। कते डहन ले आगमन होथे आपके महाराज? मोला कहे बाबू। हाँ। मैं हजारों साल घोर कटाकट हिमालय पर्वत पर तपस्या करेंव। एक एक गोड़ में खड़े रहे हों हजारों साल ले। अच्छा। बिना खाए पिए। ओह। मोर तपस्या और मोर तप ला देख के ब्रह्मा जी प्रकट होइस, प्रसन्न होइस अउ मोला वरदान दिस। का? कि आप मृत्यु लोक में प्रवेश करो। हाँ। मैं अपन मंगल विमान में बइठे हंव। अच्छा। अउ सोझ सुहेला के दइहान में उतर गेंव। त ये सुहेलच के दइहान में काबर उतरे हो महाराज? ये सुहेलच के दइहान में तो कहीं साफ सफाई हे बेटा, बाकी जगह गोड़ मड़हाय ठौर नइ हे रे। दुनिया भर के मा ठोहा ठोहा माढ़े माढ़े हे। उहीच में काबर उतरे, अउ नाक ल ऊंच करके गोठियाथस रे। महाराज। हैं? त हमर सुहेला में कइसे आगमन होइस महाराज? सुहेला में सरी चीज ला, सरी गोठ बात ला सुभीत्ता करे बर सुहेला में उतरे हों बेटा। अच्छा। मया बगराए बर। हाँ, हाँ। ककरो बिगड़ गे तेला बनाए बर। वाह। समस्या के हल करे बर, मनखे ल मनखे से प्रेम करे बर, ये प्रवचन करे बर उतरे हों बेटा। समस्या ल हल करथों कथे, ये अरे, अरे। समस्या ल भी बना दिही हे। अरे, अरे। महाराज से पूछना पड़ही। अरे, अरे। महाराज। हाँ बेटा। आप समस्या ल घलो हल करथो ना? समस्या के हल करे बर उतरे हों बेटा। महाराज। हाँ। मोरे एक समस्या हे महाराज। का समस्या? ये दे बिहने ले मैं जलेबी के दुकान ल लगाए रहे हों। हाँ, हाँ। अउ एक झन टूरा आइस। हाँ। अउ मोर जलेबी ल फोकट में खा चल दिस महाराज, बुद्धू बना के मोला। अरे! हव। अरे! बाबू रे! हाँ। जब तक ए दुनिया में तोर जइसे बेवकूफ रही, हमर जइसे दिमाग वाले मन तो जीबे खाबे करबो। राधे, राधे, राधे माँ। महाराज। हाँ बेटा। तैं मोर समस्या कोई उपाय हे कि नहीं हे? ओम। अरे, तोर तरवा में तो साक्षात शनिदेव विराजमान होके बेटा कुंडली मार के बइठे हे रे। साढ़े सती के घोर प्रकोप हे अउ वो शनिदेव के प्रभाव से पेरावत हस रे पेरू। महाराज, हाँ? त ये शनिदेव ल भगाए कोई उपाय नहीं हे? बहुत सारा, बहुत सारा उपाय हे गा। अरे बहुत सारा हे, तेमे एकाध ठन सारा ला त यहू म लगा दो। ओ सारा बेसहारा हो जही बेटा। महाराज। बेटा, ओकर बर दिन बादर बांधे ल लगही रे। बांधो। पंचांग देखे ल लगही बेटा। देखो। हवन पूजन करवाए ल लगही बेटा। करवा। यज्ञ अनुष्ठान करवाए ल लगही रे। करवाओ। ब्राह्मण भोजन करवाए ल लगही बेटा। करवाओ। दान दक्षिणा दे ल पड़ही रे। देव रे त। तोर ददा के नौकर हूँ। थूके थूक में बरा चुरोबे रे खतखुरहा। बहुत जल्दी गुस्सा जाथो महाराज। काबर नहीं भड़कबो जी? धंधा पानी के बात हे। काबर नहीं भड़कबो? मैं कहत हूँ महाराज, हाँ। जौन खर्चा हे ओला मैं दे बर तैयार हूँ, आप केवल शुरू करवाओ। बाबू रे। हाँ। एक वचन याद रखना। अच्छा। शरीर क्या है? क्या है महाराज? बल्ब है। आहा। बल्ब के समान है। वाह। आत्मा क्या है? क्या है महाराज? बिजली है। आहा। बिजली के समान है। वाह, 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 वाह। अरे, अरे। महाराज। हैं? फिर ये ट्रांसफार्मर क्या है महाराज? अरे वही तो परमात्मा है रे फुसनू। वाह, धन्य है, धन्य है महाराज, धन्य है। समझ में आ गया महाराज। अलख निरंजन खोल दे सकरी, खुसर जा भीतरी। बेटा खुसरू। हाँ। जब हम हिमालय पर्वत में रहेन, हाँ, ना हमला घाम जनाए, नहीं जनाए, हाँ, हाँ। ना जाड़ जनाए, हाँ। ना भूख लगे, ना प्यास लगे। हाँ, हाँ, हाँ। अउ जब मृत लोक में आ गे हन, तो ये सबो प्रकार से क्रिया से गुजरना पड़थे हमला। हाँ, हाँ। घाम लगबे करही, हाँ जी। जाड़ लगबे करही, हाँ। अउ भूख तो लगबे करही गा। आगे महाराज अपन औकात में। कहीं केहेस का? कहीं नहीं केहेंव महाराज, आप तो हाफ टिकट ला धर ले हो अउ फुल पिक्चर देखे के योजना बनात हो। हाँ, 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 हाँ। देखो बेटा, हाँ। ब्राह्मण भोजन करवा, तोर दुआरी में आहे भूखा ब्राह्मण वापस जाही, फलित नहीं होही बेटा। महाराज, हाँ। मैं तो आप ला भोजन करवा देतेंव। हाँ। फिर का करों, बोहनी नहीं होय महाराज। अरे मैं बाल ब्रह्मचारी आदमी, बाल ब्रह्मचारी आदमी, मोर चरण पादुका जिहाँ पड़ गे बेटा, बोहनी के कोई झंझट नहीं हे रे, कंझट। महाराज, हाँ। ये छत्तीसगढ़ हे। अच्छा। अउ इहाँ हमन ह गिराहिक ल भगवान मानथन महाराज। अरे बहुत उत्तम गा, है नहीं? उत्तम गा, उत्तम श्रेष्ठ गा। जब तक हमर घर दुकान म ग्राहिक नइ आही, हाँ। बोहनी नइ करही, हाँ। तब तक हाँ। हम मनखे त मनखे, हाँ। कुकुर तक ल कहीं नइ खवान महाराज। का? का? हे ब्रह्मा जी, मैं हजारों साल घोर कटाकट तपस्या करेंव अउ सुहेला में आके कुकुर माकर कहवात हंव। तोला मालूम हे रे पापी? हाँ, मालूम हे। का मालूम हे? कुछ नहीं। त काबर लफ ले मार देस? ए दुनिया में सबले बड़े दानी कोन हे? हरिश्चंद। ओकर ले बड़े? राजा बलि ले घलो बड़े दानी दुनिया में हे बेटा? नहीं हे। हे। कोन हे महाराज? कुकुर अउ कुकुर के बाई। साल के साल बिचारी बिचारा मन लइका बियाथे अउ ढील देथे, जाओ खाओ कमाओ, जेहा जइसे रहना, जाओ। तो वो कुकुर से कुछ तो सीख रे कुत्ता। महाराज, हाँ? आप बहुत जल्दी ताव म आ जात हो। काबर नहीं भड़कबो जी, काबर नहीं भड़कबो? ब्लड प्रेशर बढ़ जाही महाराज। हमर सबो बढ़े बुढ़ाए, का बढ़ही अब का घटही रे? मैं कहत रहेंव महाराज, हाँ। एक काम करथन। हाँ। गिराहिक के आत ले हाँ। कुछ कथा कहानी, अच्छा। कुछ गप सड़ाका मार लेथन। मैं हजारों साल घोर तपस्या करे हंव, त सुहेला म का गपसप मारहूं रे, गपसप मारहूं रे। तोला मालूम हे रे पापी, हैं? गपसप मारे बर आए हंव मैं इहाँ? मैं वइसे नहीं कहत हंव महाराज। काबर नहीं? तोला मालूम हे, तोला मालूम हे हम कतेक प्रतापी महात्मा अन तेला? मालूम हे महाराज। का मालूम हे? ए दुनिया में सबले बड़े देवता कोन हे तोला मालूम हे? शंकर भगवान ले बड़े अउ कोई नहीं हे। ओकर ले बड़े देवता हे दुनिया में। ते शंकर भगवान में अगरबत्ती मत जला, कुछु नहीं करे, भोले भंडारी हे। ते हनुमान जी में अगरबत्ती मत जला, कुछु नहीं करे, बजरंगी हे। ते मातेश्वरी में अगरबत्ती मत जला बेटा, कुछ नहीं करे। माता हे, ममतामयी माता हे। हाँ। फेर कहूँ मच्छर बर अगरबत्ती नहीं जलाएस। ते भूसड़ी बर अगरबत्ती नहीं जलाएस, त तोर परान ले दिही ना। सिरतोन केहेव महाराज। तब बोले, सबले बड़े भगवान कोन होही? भूसड़ी। तो बोला, भूसड़ी भगवान की जय। आजकल के नवा नवा टूरी टूरा मन के चरित्र ला देख के छाती ह दू फांकी हो जथे बेटा। का चरित्र देखे मैं सुहेला में आके। का होगे महाराज? सब तुंहर सब चाल में कीरा परत हे रे। नवा नवा टूरी मन के, टूरा मन के चाल में ना ओ मन हा भूतकाल में मरत हे, ना भविष्य काल में मरत हे, फांसी में मरत हे, ना वर्तमान काल में मरत हे। त का में मरत हे महाराज? मिस काल में मरत हे। कामा मरत हे महाराज? बहुत पहुंचे हुए महाराज हे। अलख निरंजन खोल दे सकरी खुसर जा भीतरी। अउ फरिया दे, अउ फरिया दे माता, पांच परगट दिखा दे दाई। वाह, वाह, वाह। बाबू खुसरू, तोर घर के मुहाटी उत्ती मुड़ा हे का रे? हाँ महाराज। हे ना? हाँ। ओकर आगू में एक ठन पीपर पेड़ घलो हे। बड़े जान। हे ना? हाँ। ओकर तरी में पान ठेला घलो हे। चैतू के हे। हे ना? हाँ। तोर एक झन बाई घलो हे। सबके ते एके झन बाई रथे का महाराज? अपन अपन श्रद्धा भक्ति ताकत ताय रे भैया, दू झन घलो रख लेथे। अरे बाप रे, बाबू खुसरू, ओ दे, ओ दे, तोर घर के मुहाटी में एक झन जवान, खूबसूरत, अप टू डेट, एक झन टूरा, नवा नवा होंडा। महाराज। वो टूरा हा मोरो ले खूबसूरत हे महाराज। ते ओकर आघू में कुछु नहीं हस रे चटर्रा। अरे दादा रे, नवा नवा होंडा गाड़ी में आके तोर घर के मुहाटी में रुक गे बेटा। अउ गाड़ी के हारन ला बजात हे टीटी, टीटी, टीटी। अउ वो हारन ला सुन के तोर बाई चुंदी छरियाए, मुंह म लाली लगाए, एड़ी म आलता लगाए, बनारसी लुगरा पहिरे, टोड़ा, पैजन, सुतिया, रुपिया पहिरे, मार टूरा कोती मटका, मटका, मटका। मोर कन जलेबी अमराए ला आथे महाराज हो। तोर गत गढ़न दिखत रे खइता। जइसे गाड़ी के तीर में गिस तोर बाई, उदक के पीछू डहर बइठ गे। होंडा में? होंडा में बइठ गे। हमर बाई हा? तोर बाई हा। अउ भगवान के माया देख प्रभु, गाड़ी अपने अपन चालू हो गे। महाराज, हैं? वो किक घलो नहीं मारिस। अरे सेल्फ स्टार्ट हे ना बे। अरे दादा रे, हरे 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 कृष्ण हरे राधे हरे राधे। गाड़ी पवन गति भागत हे बाबू, गत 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 गत। अउ तोर बाई के चुंदी फुर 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 उड़ावत हे, उड़ावत हे, उड़ावत हे। अउ तोर बाई चभड़ी बांध के किटकिट ले पोटार के मार सट के चिपक के बइठे हे बेटा। महाराज, अब वो दोनों के बीच में एको कनिक पोंडा नहीं हे महाराज? होंडा में पोंडा नहीं रहय बेटा, नहीं रहय रे। ये साले कहाँ होंडा वाले साले हमर बाई ल घुमात हे। अरे, हरे, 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 अरे, ओमन तो तिल्दा पहुंच गे बेटा। तिल्दा नहा के। तिल्दा पहुंच गे रे। अरे अतेक पवन गति भगत हे गा, पवन गति गा। मया रोगे, मया मोहनी रोगे। आहा, एक ठन होटल में जाके दोनों कोई खुसर गे, बिना ऑर्डर दे दू प्लेट रसगुल्ला आगे बेटा। ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। अउ वो टूरा तोर बाई ल खवाथे रसगुल्ला, अउ तोर बाई वो टूरा ल खवाथे। अरे बाप रे, कतेक सुंदर मया, कतेक सुंदर मया। अरे, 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 ओ दे, ओ दे, ओ दे, वो टूरा के लार ह चुचवाइस बेटा, तोर बाई हाथ में झोंक के सात ले चांट दिस रे। वो जूठा चासनी चांट दिस। चांट दिस, चांट दिस गा। महाराज। हाँ। मैं हा कभू काल जूठा छोड़ पारथों। हाँ। ओला कथों खा ले वो। हाँ। कभू नहीं खाय। नहीं खाय। कभू नहीं खाय महाराज। अरे रा रे। वो लेग के कुकुर ला दे देथे। हाँ। त का मैं कुकुर ले गे बीते हों महाराज? ते कुकुर के गुहू बरोबर हस बेटा। न लीपे काम आस न पोते काम आस रे खुरहा। वाह, वाह, कतेक मोहनी मया ए गा। हैं? अरे, ओमन तो टाकीज पहुंच गे रे। सिनेमा टाकीज में जइसे घुसिस, बिना टिकट कटाए अंदर कोती जात हे। अच्छा? हाँ, अउ, अरे, उहाँ सिनेमा लगे खाबो खखोल के। अरे, उहाँ खाबो खखोल के का लगे, ओमन मोला खाथे खखोल के। अरे, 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 अरे। अउ उहाँ हीरो हीरोइन के गाना, अरे। महाराज। हैं? होथे? मोला तोर बात में विश्वास नहीं होथे महाराज अब। का बोलेस? काबर कि मैं हा अपन बाई ल जानथों। मोर बाई अइसन निकते, अइसे अइसे करत रहा। मैं अपन बाई ल जानथों। ते मोर ऊपर जइसे संत महात्मा के ऊपर ते ह अविश्वास जतात हस। बिल्कुल जताहूँ महाराज। ते मोर बर अविश्वासी बतात हस। बिल्कुल। पापी। मैं जब तक संवत अपन आँखी में देखूं। ब्रह्मांड ल सैर करे हुए आदमी आंव, तोला पांच प्रकट दिखाहूं रे, तोर आँखी में दिखाहूं रे। पांच प्रकट दिखा तब तोला दिखाहूं। दिखा मोला। हे ब्रह्मा जी, ओ तोर भक्त के परीक्षा के घड़ी हे, ए पापी ला देखा दे। ओकर पत्नी के चरित्रहीनता ला देखा। जय जगत्तम कलगत्तम देवत्तम लेवत्तम। ओम फट। ओ देख। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे, आजा रे नाती, आजा रे, आजा रे, आजा मन के तीर, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे, आजा रे नाती, आजा रे, आजा रे, आजा जमुना तीर, आजा रे, आजा रे। रानी तही मोर रानी, रानी तही मोर रानी, के प्रीत के दिया म झन छाय बदरा, के प्रीत के दिया म झन छाय बदरा। हित भरे रस पिचकाय रे संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा मन के तीर, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे, आजा जियरा। ओम फट। देखे रे पापी। देखे महाराज। मोर जैसे प्रतापी संत के ऊपर आरोप लगाए। नहीं महाराज, आप बिल्कुल सही। मैं सही हूँ। वो मोरे बाई हे महाराज। हाँ। अउ वो साले होंडा वाले हे। हाँ। वो धर के घूमत हे। घूमत हे। वो तो होंडा वाले आज मोर हाथ से नहीं बाँचे। देख बेटा। मैं ओकर बोंडा निकाल दूँ। बिल्कुल। ओला मैं कुटी कुटी काट दूँ महाराज। काट दे। वो मोला मिल भर जाता। हाँ, अब मोही ल मार देबे रे, मोला मार देबे बेटा। मैं का करों महाराज, मोला बहुत गुस्सा आथे वो होंडा वाले ऊपर। समझ सकत हों रे, जेकर ऊपर गुजरथे तिही समझ सकथे। ते एक काम कर। हाँ। अभी टाकीज छूटने वाला हे। अच्छा। ते इमीडिएट निकल। हाँ। अउ लुका खड़े रहिबे। हाँ। जैसे टूरा निकलिस, हाँ, हाँ। वो होंडा वाले के बोंडा निकाल देबे। बहुत सही। अब वो गय समझ ले। बिल्कुल। अब वो नहीं बाँचे महाराज। हाँ, हाँ, ते निकल बेटा। वो जैसे निकलही वो। हाँ, नहीं, नहीं बेटा, संभाल अपन रे, नहीं, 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 नहीं बेटा, नहीं, नहीं रे। महाराज। हाँ बेटा। एक काम करो। हाँ। आप मोर दुकान ला देखो। मैं जन कल्याण में आए हूँ। अउ मैं वो साले होंडा वाले देखा। बिल्कुल बेटा। अउ वो जब मोला मिलही ना, हाँ, हाँ। तो मैं ओला कुटी कुटी काट के उड़ान फेंक दूँ। मोला मिले भर, फिर देखो ना। नहीं, नहीं बेटा, संभाल रे कुसुम, संभाल रे। बेवकूफ बनाना कोई मामूली काम है क्या? ये थोड़े प्लांट में गे 8 घंटा ड्यूटी निभाए होगे। हमला 24 घंटा ड्यूटी लगाए लगथे, दिमाग लगाए लगथे, कोन ला कैसे बेवकूफ बनाना है। तुमन तो भाई के रतन खत्री के चक्कर में पड़े थो। कतका जोड़ी आही, का जोड़ी आही, का आही? काबर हमर हिसाब से हम कहे हन कि जोड़ी ओड़ी मत खेलो, जोड़ी जीव के काल। ओपन सुख देत है अउ क्लोज बचाए प्राण। जोड़ी के चक्कर में नहीं रहना। जोड़ी को 2 फुट करो, जियो खाओ। दो फांकी चीर दो, क्लोज और ओपन। ऐसा है हमारे टीम में कोई झना, हम जलेबी खा रहे हैं, समझ लो। हमारा बाप। ए गा, तोर कना थोड़ा भी सम्मानजनक शब्द नहीं है। ए गा। त ले भैया। ले राखी बांध दे बहिनी। भैया। त ले बबा। मैं तोर पाँव परत हूँ बिलई दाई, अंगार मोती, बमलेश्वरी चंडी महमाई, सब कुछ बोल, सब कुछ बोल। त का बोलहूँ? बाबा भर झन बोल। बाबा मन के कारोबार आजकल ठीक ठाक नहीं चलत। दिन बादर ठीक नहीं, उनके गर्दिश, चांद गर्दिश में है। मत बोल दाई, मत बोल वो। त का बोलहूँ बताबे? अरे बोलना है तो महाराज जी बोलो। का बोलहूँ? पंडित जी बोलो। जी लगाना जरूरी है। अच्छा, अउ पार्ले में लगाथस त? पार्ले जी कहिथस त? तोला जियान नहीं पड़े? त ले ना महाराज जी। वाह, बहुत बढ़िया। देखो, अगर ते जलेबी ले बर आए होबे, मोला बेचना च नहीं है। मैं घर में नहीं खा के बाहिरे में खात हूँ। एक कन रुक। कोनो पूछही, बताए के जरूरत नहीं, देख ले अपन बट बट ले। खाओ। अपना दुकान है, कोने मेर खाओ, का करना है हमला? ऐसा। एक ठन बात बताऊं? हाँ। ये जलेबी मोर। अच्छा। ये जलेबी के दुकान मोर। अच्छा। ये जलेबी बेचैया मोर। उहीच बात ला केहेंव ना, इही तमाशा म हमर सगा संबंधी मन ओइला हे। मत कहा दाई, मत कहा वो। मैं तोला नहीं केहेंव। अरे। मैं अपन गोसैया ला बोले हूँ। कौन वो? जलेबी बेचने वाला। अरे। फंस गयो काका। ये का हो गे? राधे, राधे, राधे। माँ। तोर तो करम फूट गे नोनी। कैसे महाराज? तोर गृहस्थी में आग लग गे वो। का केहेस? तोर पारिवारिक जिंदगी में आग लग गे नोनी। मैं तो अपन गरस्ती ला ताला कुची मार के आए हंव। त बड़े नीम चढ़ के फुकड़ी नाच। ताला कुची मार, भकली। तोर आदमी पर स्त्री के संग लग गे हे। कइसे? दूसर महिला के छइहां पर गे हे। कइसे? ओकर चार में कीरा पर गे हे। कइसे? अरे मैं मंगइया खवइया आदमी। हाँ। मंगत खात आत रहेंव। हाँ। जइसे तुंहर दुकान में आएंव। हाँ। मांगेंव, जलेबी दिस रे भई। सच्ची में? सच्ची मुच्ची। अब्बड़ दयालु हे मोर आदमी ह। आहा, तोहर दयालु मोर टुरा के दया के मारे, मया के मारे अइसे पलपलावत हे कि अल्ट्राटेक के सीमेंट उही नाम ज्यादा मजबूत होत हे। ओकर मयाच में ज्यादा पलपलाय ना। घर ह भले कहीं रहे सुक्खा परे साले का। ओकर बाद खात खात खड़े रहेंव। हाँ। ओतकन तो का देखेंव, पातर मुंह सौरेंगी, डामर से हल्का से कारी। हाँ। हल्का से, जरा से 19-20 हे। हल्का से? हाँ। हाँ। डामर से हल्का से कारी। हाँ। अउ बेंदरी नाक के चेपटी बरोबर। हाँ। उहां ले मार, अइसे मार, मटकत, मटकत आइस। हाँ। अउ जइसे दुकान के तीर में आइस ओ टुरी ह, तोर आदमी ओला देखिस तहन जानो मानो कुकुर बरोबर अइसे, अइसे खुरचत हे। ए महाराज, हाँ? मोर आदमी ल कोनो बीमारी वारी नहीं भई। अरे सबले बड़े बीमारी तो ओला हवे, ओला प्रेम रोग लगे हे। एक ठन बात बता। हाँ। मोर जलेबी के दुकान हे भई। अच्छा। ओमा डोकरा आही, डोकरी आही, छोकरा आही, छोकरी आही। अच्छा। त ते फिर अइसे कइसे कहा? महूं समझेंव। लेकिन वो ग्राहक तो स्पेशल रिहिस ओकर। ISI वाले हे, रिहिस ओकर। सही कहाथस। हाँ। ओकर बाद देखो क्या है, हाँ। संत महात्मा जउन कहे कोई बात ला, ते कहाथस कोई भी आही, कोई भी जाही। इही में सब भरम भूत में माई लोग मन, तुहन ला दंडवत प्रणाम करत हों महतारी हो। तुम्हर मन कतेक साफ निर्मल रहिथे, लेकिन हमर एक झन संत हे ते कहे हे कि कौन कहता है बुड्ढे इश्क नहीं करते? कौन कहता कि बुड्ढे इश्क नहीं करते? वो करते हैं, इश्क करते हैं, पर उस पे लोग शक नहीं करते। समझे? समझ गया। हमला बताबे ते हैं। ओकर बाद मैं ओला कि आई, ओकर बाद तोर आदमी उनिस न गुनिस। हाँ। अइसे मार जलेबी ले, वो टुरी ल मार खवात, अइसे, अइसे खवात, अइसे। ए महाराज, हाँ। त ते काबर गोबर को खा? खा चली, मैं खाहूं जलेबी। डायबिटीज के पेशेंट आदमी ते हा। त इहां का बीमारी फैला रहे हस? तहूं रख ले। नी चाहिए मोला। ओकर बाद टुरी खाकन के जलेबी खाए के बाद में मार कुकुर बरोबर जोर से डे। तोर आदमी किथे महाराज, हाँ। मोर दुकान ला देखबे। हाँ। एला मैं सैर करवा के आत हूँ। ओइसने किहिस हे? हाँ। सच्ची कहत हस? अरे, शहर में देखेस का? कुकुर ला पचोय बर संकरी बांधथे सब घुमाथे। हाँ। बड़े-बड़े पेट वाले दाई ददा मन ह। हाँ। ओसने उहू ल मैं पचो के घुमा के लात हों सिखी। अइसे नी पचही कहिके। एक ठन बात बताओ महाराज। हाँ, हाँ। अब ते अपने सही हो गेस ना? भगवान कसम। किरिया कसम। माँ कसम। त कइसे करबे ते? काय कर ले बर भाई, बाबा बैरागी आदमी जी। त मैं अपन दुख ला बताओं? बता सकते हैं। मैं जब भी कहिथों ना, हमर गांव में मेला मड़ई होथे, चल ना जी, मोला घुमाए ले चल कहिके, मोला कभू नहीं ले जाए महाराज। कहाँ लेगही? वो तो वो बिलई टूरी के आँखी में छवा हे वो। हाँ। हाँ। अउ ये जलेबी ल ओला खवाइस कहाथस ना? खवाइस, खवाइस। मोला आज तक नहीं खवाए महाराज। तोला खादा घलो नहीं दे हे वो? नहीं दे महाराज। हत रे हरामजादा, बिचारी ला खादा घलो नहीं दे रे आधा। मोला मोर कुकुर मन ला तको नहीं दे। के ठन हे? दू ठन हे। अरे रे, धन भाग रे कुकुर, अइसन महतारी पायस रे। अपन अपन भाग ताय गा, कुकुर घलो भला भागवानी जीव ताय। हमला इहाँ खोजे एक ठन निरमा साबुन नहीं मिले, ओमन लक्स म नहाथे। हमला तीर में ओधल नहीं मिले, ओमन ला पाग पोटार के किंजारत रहिथे। ए महाराज। धन भाग गा कुकुर गा। मैं वो कुकुर के बात नहीं केहेंव। त? मोर लइका मन के बात ला कहत हँव। अरे, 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 ये तो बड़ धोखा हो गे हमला। ओकर बाद तोर आदमी किथे, हाँ। मैं रात दुकान ला देख, हाँ। मैं घुमा के लात हूँ कि तुहर के देख चाह साइकिल नहीं हे वा। हाँ। ते मैं बैठारी डंडी में, हाँ। अउ टूरी जइसे बैठी, दोनों चक्का भ्रष्ट हो गे। बन्ने हो गे महाराज। का हे? चक्का भ्रष्ट हो गे? नहीं, वो तो प्रेम रथ बन गे। मोहनी माया हे। अउ सवार हो गे ओमन ह। ते आज तक नहीं बइठे हस? कब्भू नहीं बइठाय महाराज मोला। नहीं, तोर बात में मोला शक जात हे। काबर? काबर तोला पुतरी बरोबर एकदम सजो के रखे बिचारा ह। मार चुक चुक ले दिखत हस ते ह। अउ ओला ते दुनिया भर के आरोप लगात हस ते। 2 रुपया के बिंदी के पत्ता ला के नहीं दे। ताम के मुंदरी नहीं दे? नहीं दे। माँ कसम। किरिया कसम। चल छोड़ साय ला, अब मैं अभी लूहूँ, चल। दान के भावना हे। हमर महाराज कहाथे दान देना चाहिए कहिके। मैं तोला अपन दुख ला बतात हों त ते मोला उल्टा मैं महाराज के कथानुसार अनुसरण करत हों मैं। का ये पैर पट्टी तोर? मइके के। करधन ह? मइके के। ऐंठी ह? मइके के। रुपया ह? मइके के। ये फुल्ली ह? मइके के। खिनवा ह? मइके के। लुगरा ह? मइके के। दू झन लइका ह? मइके के। होगे नहीं? भोको लोलो, चोरो बोरो, कांदा कोड़ो। थूथी मुथी होगे रिहिस महाराज। थूथी मुथी में जिनगी चलही का? त ती तो पूछत हस त मैं बता देंव। एक घांव बिचकिस मतलब बिचक गे जिनगी। संभाल के रखे लगथे। बैकूफ। त कइसे करूं महाराज? ओकर बाद दोनों कोई प्रेम रथ में सवार हो गे नोनी। हाँ। अउ मार गदगिद, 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 गदगिद गिस। हाँ। अउ रावण के खदान में जाके बोजा गे। बने होगे। का बने होगे? वो तो सरोवर बन गे, वो प्रेम सरोवर बन गे वो तो। सही कहत हस महाराज। अरे मैं आज ले सच नहीं बोले त झूठ बोलहूं? आय? बात ला बताएं तोला, ओमे किसम किसम के फूल फूल, खोखमा फूल, बेसरम फूल, किसम किसम के फूल फूल गे, अउ तोर आदमी अउ टूरी दोनों कोई तउरथे, डुबकथे, तउरथे, डुबकथे। तोला दिखत हे महाराज? पांच परगट दिख, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ टूरा हा बाहिर निकलिस, टूरी घलो बाहिर निकलिस, उबुक चुबुक अकबकाय, अउ वो तोर आदमी हा वो टूरी कोती जात हे, ओ देख। हत रे पापी, अउ तीर में जा देख ले, अउ तीर में चल दिस, देखा त कर, अउ तीर में चल दिस, ते कार दुरिहा गेस। त ते काबर मोर तीर में आत हस? मैं तो बाल ब्रह्मचारी आदमी हूँ। वइसने बोल बोल के तीर में आवत हस। मैं माई लोगन के छइहा नहीं खुंदाऊं, बात करी त बहुत दूर के बात हे। देखो, अब तक दुरिहा के बात हे, दुरिहा ल बताता, समझेस? समझेस नहीं? हाँ। अब नजीक के बात हे, नजीक में जाहूं तभे समझबे रे भाई। त अइसे बोल ना महाराज। त ओसने तो बोलत हों तोला भाई। हाँ, ठीक हे। है ना? हाँ। अब तीर में चल दे। ओ दे, ओ दे, ओकर बदमाशी लग, ओ दे, देख, ओ दे, ओ दे। अउ का कहत हे? हाँ। तोर हाथ ल मोर हाथ में मढ़ा ना प्रिय, कहत हे। मढ़ाय ल पड़े महाराज? मैं नहीं कहत हूँ, मैं बाल ब्रह्मचारी आदमी हूँ। अच्छा, वो कहत हे? वो कहत हे। हाँ। ओ दे, ओ दे, ओ दे, हाथ ल मढ़ा। मैं नहीं कहत हूँ, वो कहत हे। हाँ। मैं तो बाल ब्रह्मचारी आदमी हूँ, माई लोगन के छइहा ल नहीं खुंदावं। मोर आँखी में तोला का दिखत हे प्रिय? तोर आँखी म महाराज? तोर आँखी म तो चिपरा दिखत हे। हट, हट, हट! भोकवी, बैकूफ! अपन आँखी ल पूछा का मैं तोला? कतका दिन होय महाराज, नहाय नहीं हस तें? क्या नहाना? लाखों रुपए के शरीर को पानी में क्या डुबोना? छी! निकल गया तो निकल गया, वो तो प्रकृति चीज, चिपरा निकलना। देखो। हाँ। ओकर बाद तोर आदमी हा वो टूरी ल पूछिस। हाँ। त टूरी का कहत हे, पूरा लाफार्ज सीमेंट के पूरा गार्डन दिखत हे, सेंचुरी सीमेंट के पूरा प्लांट दिखत हे। वइसने कहत हे। हाँ, अउ जब मगन होके ददरिया झाड़िस, ओह, बिधुन होके नाचिस, ओह, कतेक सुंदर लग, तो देखना हे? हाँ महाराज। देखा दे परमात्मा, ए लइका के गृहस्थ ल बचा दे, पांच परगट दिखा दे, चरित्रहीन एकर आदमी के करतूत ल दिखा दे। जय जगत्तम कलकत्तम देवत्तम लेवत्तम। ओ कति के तैं खवात हस गोरी, कति के तैं खवात हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जउने देखे तउने होगे बेईमान, जउने देखे तउने होगे बेईमान। कति के तैं खवात हस गोरी, कति के तैं खवात हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। देखे तउने होगे बेईमान, जउने देखे तउने होगे बेईमान। देखे तोला होटल वाला जउने घड़ी बेरा मा, देखे तोला होटल वाला जउने घड़ी बेरा मा, डारे नून सुधी गंवा गे मिठाई अउ पेड़ा मा, डारे नून सुधी गंवा गे मिठाई अउ पेड़ा मा। देखी तोला हो जाथे बइहा, देखी तोला हो जाथे बइहा, का बुढ़वा का जवान वो, जवान वो। जउने देखे तउने होगे बेईमान, जउने देखे तउने होगे बेईमान। दाढ़ी काटे मेछा बिगाड़े सैलून के बइदा वो, दाढ़ी काटे मेछा बिगाड़े सैलून के बइदा वो। सोडा के जगह मा बनिया तउलत मैदा वो, सोडा के जगह मा बनिया तउलत मैदा वो। देखी तोला हो जाथे बइहा, देखी तोला हो जाथे बइहा, का बुढ़वा का जवान वो, जवान वो। जउने देखे तउने होगे बेईमान, जउने देखे तउने होगे बेईमान। कति के देखावत गोरी, कति के देखावत गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जउने देखे तउने होगे बेईमान, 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 जउने देखे, जउने देखे, जउने देखे, जउने देखे तउने होगे बेईमान। मैं का करके का कर डारेंव दाई? अइसने आदमी साथ काबर बिहाव कराए वो? चुप रह! भोंगर्री। अरे मटर पूछ। माई लोगन एकन कोई तन सट ले गंगा जमुना बरोबर चाक बरोबर निकल जाथे। अइसे फोय फोय रेबे तोर घर गृहस्थी बन जाही, बिगड़े ते बन जाही। मैं कइसे करों महाराज? अरे कुछ दिमाग लगा, होश लगा, कुछ सोच, कइसे बचाया जाए बिगड़ गे तेला। रोए से काम नइ बने नोनी। हाँ। ते एक काम कर। हाँ। पाँव रही त पनही दुकाल नहीं। हाँ। छोड़ ओला साले ला। त कइसे करबे ओकर, देखत हस तो पर मोहनी में झपा हे तेला। ते ठीक करबे ना महाराज। मैं जन कल्याण बर आए छो नोनी। हाँ। मैं कुछ भी कर सकथों, समझ जा। हाँ। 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 हाँ, मैं अपन जट्टा मटल घलो अपन मुड़वा लूं साले ला। जन कल्याण बर कुछ भी बलिदान दिए जा सकथे रे भाई। जन के उद्धार होना चाहिए। मतलब एक अइसे घलो हो सकथे, अइसे बताएं। मोर घर ला बचात हस ते उजाड़त हस, तेला बता दे नहीं, मोला। नहीं, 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 ढलवाएंगे घर को। हाँ। हाँ, सीमेंट कतको लग जाए, पूरा प्लांट खाली हो जाए। हाँ। ढलवा देंगे। हाँ। हाँ, एक काम कर। हाँ। वो सरपंच के कोठार ला देखे हो? ओ 2 नंबर जाथन ते वाला? हट! माई लोगन ला कहीं के खाली 2 नंबर हो, 1 नंबर। आज हा तुंहर मन के सेती ओ सरपंच पोखाय। मोला का कहत महाराज, ए हमर पुरखा के 1.5 एकड़ खेती आय। फेर आज ले हम एमे 2 रुपया खातू नइ जाने रे भई। मैं हूँ अकबका गेंव, अतेक संत ज्ञानी आदमी, कइसे गा? 6 महीना दाई माई मन खातू पल्लो करथे, 6 महीना हम धान लूथन। आधा तुंहर सेती पोखाय हे ओह। फोकट में बाढ़त हो, साल के 5 साल के 5 साल चुनाव लड़थे कामा, फोकट में। होय धान ला बेचथे, 2 रुपया लगना नहीं हो। बैकूफ, ते ओकर कोठार के राचर हे नहीं? हाँ। ते में लुका के अइसे बइठे रहिबे। हाँ। अउ वो दे, वो टूरी, वही दे, देख, दे पाँच पड़ गे थे। आवत हमार मटकत, मटकत। हाँ। टूरी के चुंदी ल पकड़ के। बोला ना, वो फाफा ला कुटी कुटी काट के भाग मढ़ा दूँ 5 रुपया में। एक भाग मोर नाम में लिख दे। बिल्कुल, तोला फोकट में दूँ। हाँ, हाँ, बिगाड़े बर तो पहिली। शाकाहारी ब्राह्मण ला तुम कुछ भी खवा दो। देखो, हाँ। अपने गृहस्थी को बचाओ। हाँ। हो, इमीडिएट लिख लो। हाँ। ते मोर दुकान ला देखबे महाराज। मैं जन कल्याण बर आहूँ ना। अउ जतना गिराहिक आही बताबे ना मोला। मैं तोला एक एक रुपया के हिसाब नहीं दूँ। आय? हजार हजार के दूहूँ के हो। हाँ, ठीक है महाराज। है ना? हाँ। बिल्कुल लिख लो तुम। जाओ। हाँ। जाओ। अरे रोज रोज जाना, हाँसत जाथा, तोर घर बिगड़े त हाँसबे। त रोवा। ता? हाँ। हाँ, जा, जा, अउ झन आबे। का बताओ, कोई न कोई मार बिलई बरोबर आड़ काटे बर दोखही मन आ जाथे। कतका दिमाग लगाय ल पड़थे, तुमन ला मालूम नहीं। हर हर गंगा काशी में, अउ पाप कटे बदमाशी में। जय हो। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। हम अभी मंदिर के निर्माण करना चाहत हन। जलेबी वाले भगवान रखबो में, जेकर से जतका भी दान दक्षिणा बन परे, हमर टोकरी में डार दो। अपन अपन श्रद्धा भक्ति 1000, 500, जैसे भी चेक वेक भी चल जाही हमर करा, टोकरी में डाल सकते हो, जेकर जतका सदी, अपन लाइन से आ जाओ अउ डार दो टोकरी में। मंदिर के निर्माण करना चाहत हन, जगह हमला मिल गे हे। आज तो होंडा वाले छोड़ना च नहीं हे आज, कहीं हो जाए। आज तो सारे टंगिया में काटहूँ वाला। वो आज निकले टाकीज ले। छूट गे का पिक्चर का? नहीं छूटे। ए, मस्त मुस्कुरात, हंसत, हंसत। एती आ, ये मेरा, कहाँ है वो होंडा वाले हैं? होंडा वाले कहाँ है? जेकर सन फुटानी मारत फटफट में घूम के भुर्र भुर्र। कहाँ के होंडा वाले? अरे, होंडा वाले सन ते घूमत हस, आज दिन भर होगे। मैं उही ताक में बैठे हूँ, कब होंडा वाले मिले, कब काटहूँ कहिके। कहाँ लुका हस? कहाँ लुका हस? जल्दी बता। ते बता, कहाँ है वो साइकिल में बैठाल के लेगत रहे तेला, हाड़ा नाक के ला? बड़ा मोला पूछत हस। ये का हे वो? मैं कोन ला बैठार के लेगत रहेंव? इही ल कहिथे उल्टा चोर कोतवाल ला डांटे। होंडा में खुद घूमत हे, अउ मोला कहत हे साइकिल में कोन ला बैठारे रहे। मैं साइकिल में हटर हटर तोला खोजे ल जात रहेंव, होंडा वाले के साथ कैसे भागत कहिके। मोला कोन बताही तोला? अरे, तोर बारे में मोला बहुत बड़े पहुंचे हुए महात्मा हे, वो बताय हे। का बताइस हे तोला? मोला ये बताइस हे पूरा, एक आध ठो पिक्चर दिखाइस हे मोला। होंडा वाले साथ कहाँ कहाँ गे रहे, काय खाय, सब बताय हे। तोर बारे में पूरा पिक्चर दिखाय मोला, टॉकीज में ले जाके त। साइकिल वाली ला गार्डन घुमात हे, जलेबी खवात हे। कोन बताइस तोला रे? हम्बुल बहुत बड़े पहुंचे हुए, वो बताय हे, साधु बाबा। कोन साधु बाबा हे? चल दिखा मोला। ई मेर तो चल दिखा, चल दिखा। हाँ, कहाँ हे? चल, चल। चल ना वो। चला तू। कहाँ हे बता? अरे, प्रसाद हमर महाराज, महाराज जी। अरे, अरे जजमान। हाँ। पर महाप्रसादी सिरागे बाबू। हाँ, कोई बात नहीं। अच्छा। ये पारा वाले मन ला मिल गे ना सब ला। लइका मन ला सब दे देंव। हाँ, बस, बस, बस। कैसे आना हुआ? ये देख। ओ डाहन देखत हस? हाँ, हाँ। मोर बाई हे। खूबसूरत हे। है ना? हाँ, हाँ। अब एक बता, ये हा होंडा वाले सन होंडा में बैठ के गिस कि नहीं गिस? हाँ। वो देख। अरे, अरे, वो देख। अरे, के करा? सुन। पर हना रे। नारी है, अबला है। अबला नहीं, तबला है। जब मौका लगे तब बजा भदाभद। ते कैसे पिचिरिंग पिचिरिंग कूदथस रे? कैसे नहीं कूदूं महाराज? ए महाराज, हैं? वो साइकिल में ओला बैठाल के लेगत रिस कि नहीं लेगत रिस हे? हाँ। वो देख। महाराज, हाँ? अउ ये होटल में रसगुल्ला खाइस हे, अउ ओकर चासनी ले ते चाटिस नहीं महाराज? हाँ, आधा तो ओमन रहा ना रे, के करा? ओमन रहा ना रे, एक अंगूर नस धर ली। ए महाराज, हैं? अउ ओला दुकान के जलेबी ला अपन हाथ से खिलाइस कि नहीं खिलाइस हे? हाँ। वो देख। महाराज, हैं? अउ वो पिक्चर देखे ल गे रहिस कि नहीं गे रहिस हे? हाँ। वो देख। आता वो रहा ना रे मेचका। एक घाव मारन दे महाराज। हैं? ए महाराज, हैं? ओला गार्डन में घुमात रहिस कि नहीं घुमात रहिस? हाँ। वो देख। ये साले महूँ कथों त हाँ, हमर बाई कथे त हाँ, ये महाराजे लोचा लगत हे मोला। सुन, ए मेरा, ए मेरा, ए मेरा। महाराज के एक ठन बात ला सुने। का? तहूँ कथस तब का कथे? हाँ। अउ महूँ कथों त? हाँ। मतलब महाराज हमन ला लड़ात हे। हव जी। हमन ला टोरे के चक्कर में हे। हव जी। अब का करे जाए? ते बता ना जी। धुलाई करे जाए। हाँ, ठीक हे। है नहीं? हाँ। त चल, अच्छा, बाहरी वाहरी ले अब मस्त। बाहरी लानो? बाहरी लाना बढ़िया। ते जेमा जलेबी बेचत बड़े वाला। हाँ, हाँ, लेके आ, लेके आ, लेके आ। हाँ। मैं महाराज ला संभालत हूँ। महाराज, महाराज, मौन, डायरेक्ट, एकदम, फेसबुक में, फेसबुक में चल दे लेना। आनंद कंद भगवान जो है कि सो शेष सैया में बैठे हुए हैं। हाँ, रख दे, रख दे, प्रवचन शुरू हो गए, सुन ले, तहूँ सुन ले। बोलो आनंद कंद भगवान की जय। भक्तगण, शेष सैया में बैठे हुए श्री आनंद कंद भगवान जी जो है, सखियां चंवर डुला रही है। क्षीर सागर का दृश्य है। आनंद कंद भगवान जो है कि सो माँ लक्ष्मी विराजमान है। देखे, मत जोड़ हाथ। आनंद कंद भगवान के चरणों को छूने के लिए नान नान मेचका लोग तीर तीर में जाके मेछरा रहे हैं और जैसने छूने को करते हैं, शेषनाग फुसकार देते हैं और वहां के फेंका के सीधा सोहेला के नाली में गिर जाते हैं। आनंद कंद भगवान जो है कि सो, आनंद कंद भगवान जी की आरती की घड़ी हो चुकी है। सुहेला नगरवासी जितने भी लोग हैं, आइए आशा और विश्वास के साथ दोनों हाथ जोड़ ले। हाथ जोड़ ले, हाथ जोड़ ले। प्रातः काल ब्रह्म मुहूर्त का समय है, उस स्तुति को मेरे साथ दोहराएंगे वो। श्री कृष्ण गोभी। श्री कृष्ण गोभी। हरे मुराई। हरे मुराई। हे लाल भाजी। हे लाल भाजी। अरन पपाई। अरन पपाई। बोलो नवल गोल महाराज की जय। बोलो मैहा भाटा जय। बोलो बंधे भाजी जय। बोलो कोचई पान इड़हर माता की जय। आ गया महाराज। हम वापस आ गए। आप बड़ा जल्दी फेसबुक में चल देथो, वहाँ डायरेक्ट। हाँ, का महाराज, आपके नेट के जमाना है बाबू। हाँ। आवा जावा टाइम नहीं लगेगा। हाँ, हाँ, हाँ। कैसे जजमान? नहीं, मैं कहा रहा हूँ महाराज, अतिक दिन ले आप हमर सेवा सत्कार करे हो भाई। बिल्कुल, बिल्कुल। है ना? हाँ, हाँ। तो हमरो फर्ज बनथे कि हम तुमला कहीं दान दक्षिणा दे के अब विदा कराना। अब ये हमरे घर में कुकुर बरोबर कतिक दिन ले रहे रहो। अब देखो गा, भक्त मन के वचन जो है, कुकुर कहो त कहीं कहो रे भाई। अब तोर श्रद्धा भक्ति हे ते जैसे ढंग के जो भी अपन श्रद्धा दान दक्षिणा, हम तो तोला रोक नहीं सकन रे भाई। दान दूहूँ का तो महाराज, मैं वही चिंता पड़े हूँ कि आप कैसन टाइप के दान लूँ, कैसे लेहू दान ला? तो तोर श्रद्धा भक्ति का। अच्छा, अच्छा। जैसे ते सक सकस रे भाई। हाँ, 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 ठीक। हाँ, नहीं, हाँ। मैं कहत रहे हूँ, आप चेक लुहू ते ना गद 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 लुहू आप। बड़ा अलकरहा दान देथो सुहेला वाले मन रे भाई। चेक लुहू ते ना गद गद लुहू। अब देख गा, चेक ला कहाँ धरे धरे किंजरहूँ रे भाई। दीदी के बैंक में जाहूं, दीदी आइडेंटिटी कार्ड ला कही, कहाँ लाहूं? साधु मन तीर रहे नहीं। नहीं है, रमता जोगी बहता पानी। तो ठिकाना ठिकाना च नहीं है। त वो दूसरा वाले जो केहेस ना, गद गद ल दे दे रे भाई। उही ल मैं सोचेंव चेक ला धरे धरे साधु महात्मा कहाँ किंजरहूं गा? फक्कड़ आदमी है नहीं भाई। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ। नगद गद लगत ले। देखो बाबू, हाँ। हमर पुरखा केहे हे। हाँ। दान के बछिया के दांत नहीं गिने जाए। नहीं गिनना चाहिए महाराज। तो तोला जो भी देना है, हाँ। मोर झोली में आंख बंद करके में डाल दे बाबू, हम ओला पाँव मान लेबो गा। बिल्कुल महाराज। हाँ, अभी मैं डार दे नोनी, डार दे बेटी। ला, ला, भगवान तोर कल्याण करही। हाँ। हमला मंदिर बनवाना है। हाँ। डार दे, डार दे, जजमान। अरे, ये तो गद्दारी है, ये तो विश्वासघात है, ये गलत बात है। नहीं, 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 नहीं। देखेव, अइसने साधु मन हा हमर घर में आकर के घर में फूट डाल देथे। देख लो बहिनी हो, साधु महात्मा के बात में झन आहू कभू। भैया मन घलो सुन लो, बहुत चालू आदमी ये मन हा। घर में फूट पैदा कर देथे अउ अपन मस्त ऐश करत रथे। अउ कोई तुमन वइसने बात साधु महाराज के आ गेव, त ये हमरे जइसे हाल हो जाही। देख लो एला। वो साधु महात्मा के बात में आ गे। अतिक दिन के हमर बिहाव होय हो गे हे, मोर बात ला नी पतियाय, अउ ओकर बात ला पतिया लिस, है नी? त ते भी तो पतियाय रेहेस ना जी। अरे, हम तो चार झन के बीच में उठने बैठने वाला आन वो, ते त घर भीतरी में रहे रथस, तोला सोचना चाहिए, काकर बात ला पतियाना है, काकर नी पतियाना है, हैं? एक काम कर, तें साधु महात्मा मन ला बुला ले, अउ ओकर प्रवचन सुन घर में, ओकर गोठ बात सुन घर में। अब मैं ये घर में नहीं रहंव, जात हों कहूँ डहन निकल जाहूँ। अतिक बड़े संसार हे, कांहचो भी अपन दू जुवार के मोला रोटी मिल जाही, है ना, रेहे रा घर में। ते मोला कहाँ छोड़ के जाबे जी? तोला कोन बताही रद्दा, तोला कोन बताही बाट बिदेसिया कोन तो ले ले, चिचकुआ कोन तो ले ले ना, कोन तो ले ले, चिचकुआ कोन तो ले ले ना। तोला कोन बताही रद्दा, तोला कोन बताही बाट बिदेसिया कोन तो ले ले, चिचकुआ कोन तो ले ले ना, कोन तो ले ले, चिचकुआ कोन तो ले ले ना, कोन तो ले ले ना, कोन तो ले ले ना, कोन तो ले ले। ये दे, ये माई लोगन मन के आखिरी चारा हे। आखिरी में गोड़ ला धर, छोड़ो। हला हला टोट डारबे का। खड़ा हो। अब ते अतिक घूमत हस आगू पीछू, तब एके शर्त हे, अगर ते साधु महात्मा मन के बात में नहीं आबे अउ काकरो चारी चुगली में नहीं लगे रहबे ना, तब तो मैं ये घर में रहूं अउ तब हमर मन के जिंदगी के गाड़ी बने ढंग के चल सकही। हाँ। है नहीं? हाँ। अब तो फिर एक काम करी। का? अब चलते घर। हाँ। अउ मस्त गरम गरम जलेबी बनाएंगे। हाँ। अउ फिर नया सिरा से अपन दुकानदारी शुरू करेंगे। हाँ। अउ दुकान में दोनों कोई बैठ के अब धंधा करेंगे। हाँ। अब फिर देख, हाँ। छोड़ के तो नहीं जाबे ना? अरे नहीं जाऊँ वो तो छोड़ के, हाँ, है नहीं? हाँ। चल ला जा, जल्दी ला। हाँ। चलो।